આપણે અગાઉના વિડીયોમાં આરાધના કાવ્યનો હિન્દી ગુજરાતની અંદર સમજવાનો પ્રયત્ન કરેલો હતો આજે આપણે એ જ કાવ્યના સાધ્યના જે કાંઈ પ્રશ્નો છે એની સમજણ છે એ આજે પ્રાપ્ત કરવાની છે તો હું કે પ્રવીણભાઈ તમને આ ચેનલના માધ્યમથી આરાધના કાવ્યના સાધ્યના પ્રશ્નો છે એ એક પછી એક છે એ સમજવાનો પ્રયત્ન કરીએ સૌથી પહેલાં सबसे पहला प्रश्न से निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए इसमें पहला प्रश्न है कवि नित्य कैसी आराधना चाहते हैं? इसका उत्तर है कवि नित्य ऐसी आराधना चाहते हैं जिसमें सत्य सुंदर और मांगल्य की भावना हो बीजो प्रश्न कवि किसकी मनोकामना चाहते हैं इसका उत्तर दुखी लोग दुखों से मुक्त हो ऐसी मनोकामना कवि चाहते हैं। तीसरा प्रश्न कवि दुर्बलों के रक्षणार्थ किस-किस साधना चाहते तो इसका उत्तर कवि दुर्बलों के रक्षणार्थ पौरुष की साधना चाहते हैं। चौथा प्रश्न कवि किसकी अभ्यर्थना करते हैं? अभ्यर्थना यानी कि आराधना प्रार्थना उसका उत्तर है कवि सबके जीवन में नया प्रकाश आने की अभ्यर्थना करते हैं। पांचवा प्रश्न कवि कैसी बंधुता की कामना करते हैं? तो इसका उत्तर कवि ऐसी बंधुता की कामना करते हैं जिसमें सब स्वतंत्र होकर भी भाईचारे की भावना से जुड़े हो तो आ रही एक वाक्य न प्रश्न होता अभी तो निम्नलिखित प्रश्न के उत्तर लिखिए इसमें पहला कवि कैसे मांगल्य की आराधना करते हैं उत्तर मांगल्य अर्थात सबका कल्याण कवि चाहते हैं कि सब लोग सत्य के मार्ग पर चले सबके मन में सुंदर विचार आए और सब एक दूसरे के कल्याण की बात सोचे इस तरह कवि सबके कल्याण की कामना करते हुए मांगल्य की आराधना करते हैं दूसरा प्रश्न कवि के अनुसार किसके दुख दूर होने चाहिए उत्तर कवि के अनुसार लोगों के जीवन में तरह-तरह के दुख हैं इन दुखों से छुटकारा छुटकारा पाने का उन्हें कोई मार्ग नहीं सूझता उन्हें दूसरों की सहानुभूति भी नहीं मिलती वे स्वयं अपने दुखों से मुक्त नहीं हो सकते ऐसे अपेक्षित अपेक, और असहाय लोगों को दुख दूर होने के चाहिए तीसरा प्रश्न कवि की क्या अभ्यर्थना है उत्तर कवि चाहते हैं कि मनुष्य के जीवन में नया प्रकाश आए वह नई चेतना का अनुभव करे उसके हृदय हृदय में सुंदर और नए विचार हो उसकी सभी आशाएं पूरी हो वह मनुष्यता की पूजा करे सब लोग धैर्य पर वीर बने उसके बाद चौथा प्रश्न है कवि भेदों को नाश करने की बात क्यों करते हैं उत्तर संसार में विज्ञान ने बहुत उन्नति कर ली है फिर भी दुनिया में ऊंच-नीच जातिपाती अमीर गरीब आदि कई भेद हैं इन भेदभावों के कारण मानव समाज में ईर्ष्या द्वेष और संघर्ष है इनके कारण मानव एकता में बाधाएं आती है और हमारा विश्व बंधुत्व का सपना पूरा नहीं होता इसलिए कवि इन भेदों को नाश करने की बात करते हैं सज्जय का तीसरा प्रश्न है निम्नलिखित काव्य पंक्तियों का आशय स्पष्ट कीजिए आशय नो प्रश्न विद्यार्थी मित्रों अपनी परीक्षा में तो से पूछाता हो तो अपने सज्जय ली ली पहलू है कि देह मंदिर चित्त मंदिर एक ही है प्रार्थना सत्य सुंदर मांगल्य की नित्य हो आराधना तो आप पंक्ति में शू कह मांगे तो कवि बसंत बापट बहुत ही उदार हृदय और ऊंची दृष्टि के कवि है उनके चित्त और देह की बस एक ही प्रार्थना है कि लोग अच्छे कर्म करें सत्य के मार्ग पर चले उनके हृदय में शुभ और सुंदर भावनाएं हो लोग स्वार्थ त्याग कर सबके हित की बात सोचे दूसरा आशय भेद सभी अस्तो होने, बेर और वासना की एकता की पूर्ण हो कल्पना चाहे एक ही बंधुता की कल्पना तो इस आशय का अर्थ है कि आज संसार में वर्ण भेद जाति भेद रंग भेद आदि कई भेद बने हुए हैं ईर्ष्वा दे, देश के कारण ऊंच नीच का अंतर बना है इसलिए मानव जाति में एकता नहीं है संसार में अशांति और संघर्ष का कारण एक तरह तरह के भेद ही है जब तक इन भेदों का नाश नहीं होगा तब तक मनुष्य जाति एक नहीं होगी उसके बाद काव्य पंक्तियों को पूर्ण कीजिए આપણી પરીક્ષાની અંદર કાવ્ય પંક્તિમાંથી પણ એક પ્રશ્ન પૂછાય છે એમાંથી આ કાવ્યમાંથી જે પ્રશ્ન આવતો હોય છે એ જોઈએ આમ તો આખું કાવ્ય છે તમારે વાંચવાનું છે પણ એમાંથી પંક્તિ છે દેહ મંદિર મંદિર એક પૌરુષ કી સાધના તો એનો જવાબ એવો છે કે દેહ મંદિર ચિત્ત મંદિર એકી હે પ્રાર્થના સત્યમ સુંદર માંગલ્ય કી નિત્ય હો આરાધના દુખિયારો કા દુખ જાય યહી મનકામના વેદના કો પરખ પાને જગાય સંવેદના દુર્બલો કે રક્ષ પૌરુષ કી સાધના કાવ્ય પંક્તિ કે જીવન મેં નવતેજ હો અને છેલ્લે છે બંધુતા કી કામના તો એ ઉત્તર એવો છે કે જીવન મે નવતેજ હો અંતરંગ મે ભાવના સુંદરતા કી આસ હો માનવતા કી હો ઉપાસના શૌર્ય પાવે ધૈર્ય પાવે ય અભ્યર્થના ભેદ સભી અસ્તવો એ બેર ઓર વાસના માનવો કી એકતા પૂર્ણ ઓ કલ્પના મુક્ બંધુતા કેટલાક વ્યાકરણના પ્રશ્નો છે એમાં છે વિરુદ્ધાર્થી શબ્દ લેખીએ એની અંદર છે દુઃખ તો એનો વિરોધી છે સુખ છે જીવન તો એનો વિરોધી મૃત્યુ સત્ય એનો વિરોધી અસત્ય સુંદર એનો વિરોધી અસુંદર અસ્ત એનો વિરોધી છે તો આ રીતે વિદ્યાર્થી મિત્રો આપણે સ્વાધ્યાયના પ્રશ્નો પણ જોયા તમને જો એવું લાગે કે મારે અવાજમાં થોડીક સ્પીડ જોવા મળે અથવા કોઈ સુધારો જો હોય તો તમે અચૂક અચૂકસે કોમેન્ટ લખી અને મને જણાવી શકો જેથી કરીને મને વિડીયોની ફેરફારની પણ ખબર પડે અને આ વિડીયો તમારા સ્વાધ્યાયના પ્રશ્નો લખવા માટે તમને ખૂબ જ જરૂરી થઈ છે તમારી પાસે કોઈ અન્ય લખવા માટે નવનીત કે કોઈ બીજું ને સાહિત્ય ન હોય તો પણ તમે આની અંદરથી વિડીયો જોઈને ખૂબ આસાનીથી લખી શકશો અસ્ત